जी दोस्तों, ही दी होम डिपो जे नाले सां ही स्टोर आहे। अमेरिका में ख़ासि करे घर ठाहिण वॾो मसइलो आहे, हर जॻह ते घर ठाहिण वॾो मसइलो आहे। पर ख़ासि करे अमेरिका में हिते हिकिड़ो ई आहे, हिकु छित जे हेठां ई तव्हांखे छित, भितियूं, फर्श, इवन हिकिड़े स्क्रू ताईं नट बोल्ट ताईं बि तव्हांखे हिते मिली सघे थो सामान। ऐं कोई माण्हू घर ठाहे हिते अमेरिका में तो सॼो सामान खणी वञी पाण ई हुते फिट करे। हितां जे अंदरि अची वियासीं, ॾिसो त पूरो वॾो मार्ट आहे जिते हर शइ तव्हांखे मिलंदी घर जे लाइ। घर जी शयूं, सोफा सेट, कुर्सियूं, गार्डन जे लाइ, हे बारबेक्यू जे लाइ मशीनूं, हीअ सो हे ॿाहिरि जेको बारबेक्यू ठाहींदा आहिनि, हे सभु इहे मशीनूं पयूं आहिनि। औज़ार पिया आहिनि हर क़िस्म जा, किचन जो सामान, इलेक्ट्रिक जो सामान, एवरीथिंग, लाइटिंग, सीलिंग फैन, घर जो सॼो सामान हितां वठी वञी रुॻो बसि प्लाट वठी वञी घर ठारायो। तव्हां ॾिसो था त केॾो सामान हिते पियो आहे। प्लाट वठी रुॻो हिते हर सामान वठी करे वञी अगरि पाण ठाहे सघो त पाण ई हुते फिट पियो वञे। त हिते हूअं मिस्त्री बि हूंदा आहिनि, अहिड़ी ॻाल्हि न आहे। ज़बरदस्त झूमर पिया आहिनि हिते, सॼो हे लाइटिंग जो सामान आहे। ही सामान, फ्रिज, डीप फ्रीज़र, किचन जो सामान सभु पियो आहे। वाह, क़ीमतूं बि लिखी पयूं आहिनि मथां, जेको जेतिरी क़ीमत लिखी आहे तव्हां हथ ॿुधाए। $300 जी इहा फ्रिज आहे, नंढी फ्रिज आहे। $300, हीअ $450। फुल साइज वॾी फ्रिज $450, ऐं हीअ $1800। हर क़िस्म जी फ्रिज पियूं, जेको जेतिरो अफोर्ड करे सघे उहो वठी सघे थो। कारपेट बि हेॾां, कारपेट त कारपेट पियो आहे पंहिंजे साइज जे हिसाब सां जेतिरो खपे। बाथरूम जो सामान सॼो, हीअ ॾिसो था दोस्तो, ही काठी जो सॼो सामान पियो आहे हिते। अञा हे भितियूं, हे छितियुनि जी शीटूं पयूं आहिनि हितां। माना तव्हां पंहिंजे साइज़ जे हिसाब सां, घर जे प्लाट जी साइज़ जे हिसाब सां वठी सघो था। यानी सामान सॼो तव्हां पाण ई, कलर बि इवन जेको कलर तव्हांखे पसंदि हुजे उहो कलर पेंट करायो, टाइल्स कहिड़ी था हणणु चाहियो, सॼो सामान हिकिड़ी छित जे हेठां आहे। विंडोज़ बि पयूं आहिनि हिते, हार्डवेयर जो सामान, डोर्स, पावर टूल्स, प्लम्बिंग, पेंट, बाथरूम, किचन, एसेसरीज सभु हिते पियूं आहिनि। दरवाज़ा हर क़िस्म जा हिते फिट लॻा पिया आहिनि। हीउ दरवाज़ो जेको तव्हां वठो, एक्सटीरियर डोर, जेको डोर वठणु चाहियो, वेहाणा ताईं माना दरवाज़ा मथे लॻा पिया आहिनि। औज़ार त औज़ार हर क़िस्म जा पिया आहिनि हिते, हे सभु औज़ार पिया आहिनि। किट पई आहे औज़ारनि जी। सिस्टम आहे, एवरीथिंग इज ऑन ऑल वन रूफ। हर क़िस्म जी शइ हिकु छित जे हेठां, सॼे घर जो सामान वठी वञी पाण वञी फिट कयो आहे। घर पाण ठाहे वेही रहो, केॾो ज़बरदस्त सिस्टम आहे हिते। हीउ ॾिसो, हीउ हले वियो ओसी ताईं, हीउ हले वियो ओसी ताईं। हीउ त मां तक़रीबन हर घर में ॾिठो आहे। हीउ जेको ग्रिल आहे न, हीउ बारबेक्यू ठाहिण जे लाइ, इहो हर घर में ॾिठो आहे मां। हुनजे ॿाहिरि गार्डन में, बालकनी में पियो आहे ग्रिल ठाहिण जे लाइ। हीउ ॾिसो, हुन में तव्हां गोश्त चिकन रखी करे ॾिसो ग्रिल ठाहींदा आहिनि, बारबेक्यू नाइट कंदा आहिनि। हाणे हीउ $500 $500 जी हीअ सॼी मशीन आहे। जंहिंमें तव्हां ॾिसो मुख़्तलिफ़ रेट्स आहिनि। हीअ 619 जी आहे, हीअ $500, $500 एंड $619। वरी वॾी वॾी मशीनूं बि आहिनि, गार्डनिंग जो सामान बि आहे, बाग़ तव्हां ठाहियो कुझु। हीअ वरी आहे, वॾी में वॾी मशीनूं बि पयूं आहिनि। हीअ ॾिसो, बारबेक्यू टू नाइट कयो, हीअ असेंबली, फ्री डिलीवरी, हीअ अञा गोश्त वोश्त ठाहींदा आहिनि हिते जेको, माशाल्लाह हर क़िस्म जी मशीन पई आहे। ऐं ॿाहिरि तव्हां गार्डन में रखी छॾियो, बसि दोस्त यार अचनि, को पार्टी थिए त उते ई बारबेक्यू ठाहियो पाण ई, कुकिंग स्टाइल्स। हीअ $300 जी आहे, $300 जी आहे।
दोस्तों हे वरी ॾिसो था न जेके हे ट्रैक्टर आहिनि इहे गाह कटण जा आहिनि, यानी हे बि माण्हू पंहिंजा वठी था वञनि हिते अची, छो जो ही गाह जीअं छबर हूंदी आहे हुन कटाईअ जा, जेकॾहिं हिते कराइनि था कंहिं ॿिए खां त उहो $200-300 वठे थो, पर जेकॾहिं ही पंहिंजो ई माण्हू वठी छॾे, हे $2400 जो आहे ट्रैक्टर सॼो, $2399 जो, हे $2400 जो पाण वठी छॾे सॼी उमिरि जे लाइ, पाण बीठो कटिंग करे बीठो माण्हू, पाण हेॾा बि बीठा आहिनि कटिंग जा ट्रैक्टर आहिनि, छबर जी कटिंग जा ट्रैक्टर आहिनि, हेॾा बि हे बीठा आहिनि, हीअ ॾिसो हेठां हिननि खे ब्लेड्स लॻल आहिनि, हीअ बि ट्रैक्टर पिया आहिनि हेॾा, हीअ बि पियो आहे, पाण ई माण्हू हलाए पियो बसि कटिंग करे, छो $200-300 भरे।